लकड़हारे, ओ लकड़हारे। कह दे राजकुमारी, क्या बात? जरा पेड़ से नीचे उतर के आइए लकड़हारे जी। पेड़ से नीचे? हाँ जी। नीचे नहीं आऊंगा। क्यों? ना। क्यों? नीचे जब आऊंगा जो काम पूरा हो जाएगा। ऐसा कौन सा जरूरी काम है? नहीं, अभी अधूरा पड़ा काम। अच्छा, कोई बात नहीं, अधूरा तुझे पता है, इतने ऊंचे पेड़ पर बड़ी मुश्किल से चढ़ा जाता है। मर तो यूं करिए कि नीचे आ। मैं चढ़ के दिखाऊं इतने ऊंचे पेड़ पे? तेरे बस की कोन्या चढ़ना। दरअसल मुझे आपसे कुछ जरूरी बात करनी है। जरूरी बात मैं ऊपर से कर लूंगा, तू नीचे से कर ले। तेरी सारी बातों का जवाब दूंगा, बिल्कुल रोक के, ठोक के। रोक के तो सही है, लेकिन ठोक के क्या है? जवाब दूंगा। जवाब देगा? हाँ। तो फिर ये ऊपर नीचे का क्या सिस्टम चल रहा है? नहीं, पेड़ पर चढ़ा हुआ हूँ। अच्छा, अब नीचे उतर के आइए जरूर। जो कुछ कहना है नीचे से कह दे, और जो कुछ सुनना है मैं ऊपर से सुना दूंगा। तो सुनो। सुनाओ। मैं ये सारी दुनिया में घूम ली। सारी दुनिया में? सारी दुनिया में घूम ली। अच्छा, किस लिए? इसलिए हाँ। कि मुझे आज तक कोई अपने योग्य वर नहीं मिला। मुझे सारी दुनिया में डोल ली, तुझे आज तक तेरे लायक कोई वर नहीं मिला? अच्छा सा लड़का नहीं मिला जिससे मैं शादी कर लूं। कहाँ कहाँ डोली? सारी दुनिया में डोल ली। कहाँ कहाँ डोली, बता तो सही। पूछ मत, पूरा राजस्थान, यूपी, पता नहीं कहाँ कहाँ घूम ली। तू डोली ना। और सच्चाई तो ये है कि तुझे इस दुनिया में डोलने की और धक्के खाने की जरूरत नहीं। क्यों? तो हमारे भाई अजीज खान ते फोन करती और सीधी थड़ा में चली आती। क्या है यहाँ पे? थड़ा में छोरा ही छोरा है, जैसा चाहिए वैसा ले। दिख रहे हैं कोरी अठन्नी चवन्नी बैठी आगे तो। अठन्नी चवन्नी कोन्या। और? 2000 तो एक भी कम ना है। अच्छा। हाँ। लकड़हारे जी, जितनी देर से मैंने आपको देखा है ना, मुझे आप पसंद हो। हैं? हाँ। जितनी देर से तूने मुझे देखा है। I like you, मुझे आप पसंद हो। I married with you, मैं आपके साथ शादी करना चाहती हूँ। तुम मेरे साथ हाँ। शादी करना चाहती हो? यस। ये शादी कैसे होती है? शादी कैसे होती है? ये शादी कैसे होती है? क्या होता है शादी में? ऐसे, हाँ, शादी में इतना मुझे भी नहीं पता। नहीं, यूं बता कि शादी में क्या होता है, शादी कैसे होती है? शादी में ना लड़के लड़की पवित्र बंधन में बंध जाते हैं। पवित्र बंधन में? हमेशा हमेशा के लिए एक दूसरे के हो जाते हैं। दोनों बंध जाते हैं? फिर तो बेकार। नहीं। मतलब नहीं, बंधते नहीं है। और? मतलब शादी हो जाती है। फिर? अब मुझे क्या पता। नहीं, पर पता मुझे भी नहीं है। इससे बढ़िया तो तू अपना अलग रह, मैं अलग रहूं। मेरी बात सुन ले, दिमाग मत खा। हाँ, सुन। अच्छा? मेरी बात, हाँ। सुना अपनी बात और सुन मेरी बात। सुन ले। हो उतर पेड़ ते हो तले एक बैर। हो मन मेरा डाटण आले। सुन ले राजकुमारी। हाँ, सुना दे। अरे क्यों खोवे से टाइम, चली जा हम लकड़ी काटण आले। क्यों खोवे से टाइम, चली जा हम लकड़ी काटण आले। उतर पेड़ के तले एक बैर, उतर पेड़ के तले एक बैर। काटण आले। क्यों खोवे से टाइम, चली जा हम लकड़ी काटण आले। क्यों खोवे से टाइम, चली जा हम लकड़ी काटण आले। तेरे मिलण की बाट बाट में घणी हाण हो ली मन्ने। कुछ जाल गेरना, जाल गेरना चाहवे से, न्यू कती जान हो ली मन्ने। शादी कर ले, तेरे मर्द किसी आण काण हो ली मन्ने। अरे शादी बिना, शादी बिना क्या? मलंग हांडण की होर बाण हो ली मन्ने। अच्छा। शादी बिना मलंग हांडण की होर बाण हो ली मन्ने। तेरा क्यूकर होगा भला बता दे। हो। तेरा क्यूकर होगा भला बता, इसे मौके पे नाटण आले। कितने देखूं, कितने देखूं रोज तेरे किसे मतलब के नाटणे आले। तू खोवे से टैम चली जा, हम लकड़ी काटणे आले। और 1100 रुपए पहले और 3100 रुपए और आदरणीय श्रीमती वीणा देवी सरपंच थड़ा, श्री होशियार सिंह यादव और आदरणीय महंत जस्सू जी, जो कि 3100 रुपए इस रागनी पर देकर के पार्टी का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली हो जाए इनके लिए, जोरदार ताली। रूप और हुस्न से लगता है हाँ। कि तू बड़े घराने की बेटी है। तो? किसी राजा की हाँ। बेटी है। हाँ। और राजा की बेटी को मेरे जैसे निर्धन गरीब लकड़हारे से शादी करना उचित नहीं है। ओहो, मतलब राजा की बेटी का तेरे जैसे निर्धन गरीब से शादी करना ठीक नहीं है? ठीक नहीं है। बहुत बहुत धन्यवाद। क्योंकि हाँ। क्योंकि ना तूने अपना नाम बताया, ना गाम बताया, ना मेरा नाम पूछा, ना गाम पूछा, और एकदम से देखते ही कह दिया कि नीचे आ। हाँ। शादी करूंगी तेरे ते। हाँ। तू मुझे पसंद आ गया। हाँ, क्या? लेकिन लेकिन? लेकिन शादी करने से पहले हाँ। कम से कम यूं तो बेरा लागना चाहिए कि कौन सी कंपनी का ब्रांड है। अच्छा, मतलब मैं ब्रांड हूँ? हाँ। दरअसल बात ऐसी है लकड़हारे जी। कैसी है? कि जब माल पसंद आ जाए ना, फिर उसकी कीमत नहीं देखी जाती। हैं? नहीं, इसका मतलब मैं माल हूँ? और क्या, मैं ब्रांड हूँ, तू माल है। अच्छा? हाँ। सुन ले मेरी बात। सुना दे। सुन ले। और कौन कड़े की री, कौन कड़े की रहने आली, कौन कड़े की रहने आली, कौन नगर घर गाम तेरा। मगध देश में रह्या करूं सूं, सावतरी से नाम मेरा। मगध देश में रह्या करूं सूं, सावतरी से नाम मेरा। इस बियाबान में हांडण का, इस बियाबान में हांडण का, के सावतरी से काम तेरा। जोड़ी का वर मिल्या नहीं न्यू, छुट गया ऐश आराम मेरा। जोड़ी का वर मिल्या नहीं न्यू, छुट गया ऐश आराम मेरा। और पिया विष की बेल जहर से हो, पिया विष की बेल जहर से, मरे करे चटण आले। आशिक काले नाग जहर से, बदना रे पाटणे आले। तू खोवे से टैम चली जा, हम अच्छा। बड़ी भागवान है। तू भी भाग्यवान है। अभी तो ब्याह शादी की चर्चा हुई, पहले ही मुंह दिखाई आण लाग्या। अब सोच ले, अभी से ही इतना कुछ हो रहा है, तेरी किस्मत बदल जाएगी शादी करेगा मुझसे तो। बदल जाएगी? हाँ। कदे ऐसा ना भी अभी बदल रही और पीछे फूट जा। चल ले, ले, लकड़ी काटने की जरूरत नहीं है। ले, लाओ। ले, ले। लाओ जल्दी, लाओ जल्दी। यानी ये पता लग गया है कि मगध देश के रहने वाली महाराजा अश्वपति की बेटी सावित्री तुम हो। नाम तो बहुत सुना, लेकिन दर्शन आज करे हैं। आराम से बोल ले। सावित्री। हाँ। इतने बड़े राजा की बेटी होके हाँ। और मेरे जैसे निर्धन लकड़हारे ते ब्याह करेगी? और क्या? ठीक नहीं है। फैशन के इस दौर में गारंटी की इच्छा ना करें, वो वाली बात हो रही है मेरे साथ। हाँ, तो गारंटी मेरी भी ना है। जब ही तो कह रही हूँ। हाँ। अब तू पसंद है, चाहे तू कुछ भी है और कुछ भी नहीं है, बस शादी होगी तो तुझसे होगी, और करेगा या नहीं, यस या नो में फाइनल जवाब दे अभी। बहुत देर होगी पीछे पड़ते पड़ते। यानी करेगा कि नहीं? फाइनल जवाब दे अभी। फाइनल जवाब? हाँ। पहले तुझे और समझा दूं। मैं समझूंगी नहीं। कि मेरे साथ शादी करके तू कैसे कैसे दुख पावेगी। कैसे कैसे दुख पाऊंगी? बड़े बड़े दुख पावेगी। अच्छा। कोई सुख नहीं मिलेगा। सुन ले मेरी बात। सुना अपनी बात। वीर मर्द का। वीर मर्द का शरीर एक दिल, कट जा मरहम लोटे में। और राजपाट दिखे, राजपाट आनंद छोड़ के, के फायदा दुख ओटे में। गैल लाकड़ी तेरी गैल लाकड़ी, ढो लूंगी तू साथ नफे और टोटे में। तेरी पतली कमर या मोटी कमर, या मोटी कमर जरा में आ जागी, ज्यादा वजन धरो ओटे में। तेरी पतली कमर जरा में आ जागी, ज्यादा वजन धरो ओटे में। अरे दुख की परवाह नहीं वीर ने, दुख की परवाह नहीं वीर ने, ओ बालम रंग छाटण आले। हम अपने आप, अपने आप गरीब बता किसू, किसके दुख काटणे आले। क्यों खोवे जगे में चली जा, हम लकड़ी काटणे आले। रहने के लिए मकान नहीं, रहने के लिए मकान नहीं, तो? खाने के लिए अन्न नहीं, तो? खर्चा करने के लिए धन नहीं, तो? क्या फायदा, क्या सुख मिलेगा तुझे मेरे साथ ब्याह करके? ये तू बस पूछ मत, शादी कर ले, फिर जिंदगी में सुख ही सुख है। शादी कर लूंगा, लेकिन शादी करने से पहले मेरी शर्त मंजूर करनी पड़ेंगी। ओहो हो, तेरी भी शर्त रहेंगी? और क्या? चल बोल शर्त। तुझे पता नहीं है कि फ्री का माल बड़े सोच समझ के लेना चाहिए। हाँ, ना तो दुख भी दे जा। मतलब मैं फ्री का माल हूँ? और का, फ्री समझ, पड़ी पड़ाई सी मिली। बस पसंद आ गया। तो राजा की बेटी है, महल मकानों में रहती है। हाँ। मेरे पास महल मकान नहीं है, बियाबान जंगल में एक टूटी सी झोपड़ी है। हाँ। जाड़े में जाड़ो लगे, गर्मी में गर्मी लगे, चौमासे में टप टप टपके। झोपड़ी में रहना पड़ेगा। रह लूंगी। राजा की बेटी है, मखमल के गद्दों पर सोती होगी। हाँ। मेरे पास चारपाई, मखमल के गद्दे, ये कालीन, ये चटाई वटाई तो बहुत दूर, बोरी भी ना मिलेगी। फिर? जमीन में सोना पड़ेगा। सो लूंगी। रूखा सूखा खाना पड़ेगा। खा लूंगी। भूखा प्यासा रहना पड़ेगा। रह लूंगी। फटे टूटे कपड़े पहनने पड़ेंगे। पहन लूंगी। वो भी मिले मिले, बियाबान जंगल है, कभी ना भी मिले। मतलब, हैं? देख, बियाबान जंगल में कोई बाजार तो है नहीं, वो भी यूं है कि मौके पे फटे टूटे मिल भी सकें और ना भी मिल सकें, और ना भी मिलेंगे तो पता क्या होगा? क्या होगा? हाँ, केले के पत्ते लपेट लपेट के गुजारा करना पड़ सके है। अब क्या कहूँ, चल तेरे लिए लपेट लूंगी केले के पत्ते भी। हाँ, देख ले, बियाबान जंगल में भेड़ बकरी भी बहुत है फिर। फिर भेड़ बकरी क्या करेंगी? तू ही देख ले जो क्या करेंगे। मुझे नहीं पता क्या करेंगे। हाँ, पता लग जाएगा जब क्या करेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। साथ निभाऊंगी तेरा जिंदगी भर, टेंशन मत लेना मेरी तरफ से। हाँ। कैसे निभाएगी? सुन ले। और सावित्री। हाँ जी। तुझे पता नहीं है मैं ब्याह से क्यों डरता हूँ? क्यों डरता है? ब्याह से डरना चाहिए। ब्याह का लड्डू ऐसा है, खाए तो पछताए और ना खाए तो पछताए। ए, जब पछताना ही है तो फिर खा के पछता ना। ना, बात भी ठीक है। और क्या, पछताना तो जब भी है, जब भी है, फिर खा ही ले। हाँ, कम से कम फिर पछताना तो ना रहे। खा के पछतावे तो पछताना तो ना रहे। तो। सुन मेरी बात। सुना अपनी बात। सुन ले। अरे ब्याह करवा के री। मरेगा, सांस ले ले, सांस ले ले, मरेगा। हाय, ब्याह करवा के, ब्याह करवा के री, ब्याह करवा के जन्म कह दो, ब्याह करवा के जन्म कह दो, जीने खाड़े होया करे। ब्याह करवाए, ब्याह करवाए, ब्याह करवाए, ब्याह करवाए बिना गाबरू ऊतल पाड़े होया करे। हाय, घरवासे में, घरवासे में कुटुंब फैल जा। क्या? घरवासे में कुटुंब फैल जा। घने पवाड़े होया करे। घर में बालक बीर नहीं वो धाके मारे होया करे। घर में बालक बीर नहीं वो धाके मारे होया करे। है चंद्रलाल भगवान भगत के हो। चंद्रलाल भगवान भगत के टूटे बड़े सपने आए। हो दुनिया से एक जगत में लाखों हो आटने आले। तू खोवे से टैम चली जा, हम लकड़ी काटने आले। उतर पेड़ पे चढ़े एक बे, उतर पेड़ पे चढ़े एक बे, मन मेरा डाटने आले। हे तू खोवे से टैम चली जा, हम लकड़ी काटने आले। तू खोवे